आज बनाया है हमने चूरमा देसी घी का। तो राम राम जी सारया ने। आज के हमारे व्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह विशेष के साथ। विशेष ने टांग लिया अपना बैग और चाल पड़ा यो भी स्कूल में। इब इन्ने मैं स्कूल में लाऊंगी, यो बहुत तंग कर दे हमने। हम इसका बैग ले आए हाँ। और फिर यो चाल पड़ा था बाहर, मीलो ने उल्टा ल्याया भीतर खींच के, जम्मा तंग करे रहे यो भी म्हामने। और यो बैग तो मीलू का पड़ा था, बेड में पाया था म्हामने, छोटा था ना जब मीलू, इसका बैग था यो। तो फिर म्हामने यो इसमें पा गया था। फिर मखा चल इसने विशेष का टांग देंगे, देख कितना एंडी लागे विशेष बैग टांगे होया। टांग के बैग फिर यो बाहर गाल में वो लिकड़ लिया था। और फिर मीलू लाग गया था इसके गेली, भीतर करे इन्ने उल्टा। और फिर यो बड़ा लेवर उस साइड जावे है बैग टांग के, फिर इन्ने फिर मीलू खींचे है। और फिर बाहर जावे, बस इसके गेल तो नुए लागे रहा करां। ये मस्ती करेंगे दोनों भाई आपस में आड़े जम्मा। और यो विशेष माने नहीं था, लेवे था, फिर नून बड़े था, फिर यो खींचे था उस साइड लैटरिन है, उसका में बड़े था, यो बाथरूम लैटरिन कट्ठे ज्वाइंट है, नून बार बार जा था, फिर यो बेचारा गेर दिया इसने। और फिर मीलू लाग गया था, अभी मेरे खातर चूरमा बना दे। फिर मैंने लाल पो दी थी रोटी और मैं बनाने लागी थी चूरमा। कई दिन हो गए थे और घी भी बटला हो रहा था, तो चल फिर मैं थारे खातर चूरमा बना दूंगी मैं। और फिर मैंने देखा तो इस चूरमा में एक आधी कीड़ी ही दिखन थी मन्ने इसमें, घी के बोला करे इसने मीठा में। फिर मैंने वहाँ पहला वहाँ कीड़ी सी काढ़ी और उसके बाद फिर मैं लाग गई थी बनान इसमें। अच्छी ढाल गरम गरम रोटी थी ज़्यादा, तो फिर मैंने तोड़ी तोड़ी एक एक और घी भी गेर लिया था गरम रोटियां में, मखा खाता ए जागा। और ये देख लो विशेष जमा मेरे धोरै आके बैठा है, इसने तो जमा कुछ भी नहीं करने देंदा, गेल गेल रवे है। और फिर मेरा व्लॉग भी कई दिना का बाद आया है आज, क्योंकि टेम ही नहीं मिला था, हमारी ट्रेनिंग चल रही थी, तो उससे में टेम लाग जाता, पूरा पूरा दिन ओड़े रह रवा थे, फिर आके भाजा दौड़ी में काम करना हुआ था, बस टेम ही नहीं मिला था। तो भी कई दिन बाद अपना आज व्लॉग डालूंगी मैं। और फिर म्हारा चूरमा बनने हो गया था तैयार, तो मैं लागी थी। और यो देख लो विशेष ने जम्मा जम्मा धोरै ऊपर आके थाली के ऊपर बैठने न हो रहा। और फिर यो इन्ने मैं देखी थी घी गेर दी, और फिर देख लो घी में लाग गया यो चम्मच के लिए हाथ मारन। फिर मैंने इसका चम्मच दे दिया, मखा ले इसके गेल तोड़ के, और मेरे इसमें गेरे जा, तू घी गेरे जा, मखा मैं चूरमा बनाए जाऊंगी। गेल गेल काम लाग्या रवे है जम्मा। तो फिर मेरा लगभग बनना ही हो गया था चूरमा। फिर मीलू मैंने बुला लिया था भीतर तै, मखा आ जा, अपना चूरमा लेके चला जा। और फिर साथ में ना गरम करना धर रखा था दूध बाहर, तो मखा इतने दूध भी गेल गेल गरम हो जाएगा, तो मैं इतने चूरमा बनाऊंगी। और म्हामने माँ बेटा ने चूरमा बहुत स्वाद लागे है जम्मा, चाहे गुड़ का हो, चाहे मीठा का हो, चाहे शक्कर का हो, हम खाया करा चूरमा। तो हम थोड़े थोड़े बना लेवा हाँ, कई बार वीडियो बना दूँ, कई बार वीडियो भी नहीं बनाती मैं, तो उए बाकी हम चूरमा खाया करा राजी हो कर। इब तो जाडे आ गए, जाड्या में तो और भी स्वाद लागे है। तो फिर म्हारा चूरमा बन गया था। फिर मैंने चाख के देखा था, मखा ज़्यादा मीठा फीका तो नहीं हो रहा हो, तो इबे देख लेंगे। फिर ये डली हो रही थी घी की, क्योंकि रोटियां ने इन्ने मोसदे मोसदे ठंडी हो गई थी रोटी, तो फिर मैंने घी की डली फोड़ी और ताया मैंने भी नहीं, घी नू का नू गेर दिया था। और फिर म्हारा चूरमा बन के हो गया था तैयार। और फिर हम घाल ल्याए थे दूध अपना, और माँ बेटा और गेल में मीलू लाग गए थे खान। और यो मेरा व्लॉग 2-3 दिन का कट्ठा ही व्लॉग बना रखा है, तो गेर दिया है। तो फिर मैंने बना दिए थे नमकीन चावल अगले दिन, बस इसा ही टाइम मिला था, क्योंकि ट्रेनिंग चल रही थी, बताया था मैंने पीछे। तो नुए भाजा दौड़ी में कदे नमकीन चावल बना लिया, कदे किमें बना लिया, कदे किमें बना लिया। और टेम सा लागा था तो थोड़ी बहुत मैं वीडियो भी बना दूँ थी। तो फिर मैंने नमकीन चावल बना लिए थे। और ये देखो, आज म्हारे इसमें मंदिर में कलश उठ रहे हैं। कलश भी ये किस चीज़ के उठ रहे हैं, क्योंकि म्हारा उसमें कई साल हो गए लगत म्हारे के बूढ़ा का जन्मदिन मना कर, और उसका जन्मदिन पे आए कदे कलश ठुआवे हैं, कदे ये सांग नहीं होया करे, ये करवावे हैं। तो इस साल ही ना कलश ठुआए हैं सारे लुगाइयां ते। तो फिर हम ट्रेनिंग पे तै आवा थे आंदे, फिर हम मंदिर में चले गए थे, चल मखा देखा तो के हो रहा है। फिर ये कलश कलश ठा के सारी लुगाई बाहर आ गई थी। फिर मैंने चल मखा आपां भी भीतर वो करावा गेल, मेरे गेली वो जो ट्रेनर आ रही थी वो भी थी साथ में। फिर हम भीतर चले गए थे मंदिर में। फिर हमने भीतर, ये देखो म्हारा मंदिर का, और आड़े बिठा रखे थे इन्हें पादे। और इब कलश ठुआने के बाद, इसके बाद फिर ये कई दिन भगवत कथा बचेगी। तो आज कलश ठुआ दिए हैं। फिर हम चले गए थे भीतर मंदिर में बाबा के दर्शन करन, कई दिन हो गए थे। तो फिर ये देखो म्हारा भीतर मंदिर का नज़ारा, ये हनुमान का है, भोला पार्वती का, माता का है। और ये देखो ट्रेनर है हमारी जो आ रही थी, और इन्हें ले लिया था विशेष। और फिर उल्टे हम बाहर आ गए थे। बाहर। फिर ये देखो लुगाई ठा कर ये कलश आप अपने चाल पड़ी थी, कोई मटकी ठा री थी, कोई किमे ठा री थी, और साथ में बाजा रहे थे इसमें भजन इसे बढ़िया बढ़िया। तो फिर ये सारी जनी चली गई थी और मामा अपना उल्टे घर आ गए थे। तो राम राम जी सारया ने।